और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमे सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ, वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ, तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा, मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाती लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागनी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागनी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागनी गाए। कांटे की रागनी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डाबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के एक कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पानी में ते आई। पानी कहां ते आया? पानी, पानी की तेरी ऐसी की तैसी में ते आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अरे हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा के उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। होते। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले उसने हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाला हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाला हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाला बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जान दे। ना जान दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वह मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतता भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वह। क्यूकर? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत। सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंडा तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंडा तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले। क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में अरे हो सती लुगाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगों, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं और तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बना देगी, लेकिन रुपये लेगी। अब रुपया का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान ने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहे दूती को, उसको जगा रहे है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आजा तो दिखा के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। अरे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बणरी लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुन दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या, मैं बहुत काम की चीज हूँ, मैं पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, कटिया दूती। सीखी तू भी। हाँ। तू नू बता पहले, कौन सी चक्की का आटा खाया करे तू? हाँ, माइक ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो डूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिक्को तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला है। जलू हूँ मैं? हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ताली ना। बजाओ, ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैं तेरे तै काम के है? सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके गेट चौबारे वाली रे रे। खोल ले। खोल ले नहीं रे किवाड़, देख ल्या बाट चौबारे आली। खोल ले नहीं किवाड़, देख ल्या बाट चौबारे आली। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख ल्या बाट चौबारे आली। खोल ले नहीं किवाड़, देख ल्या बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पाणी। अर बोले, तू नाम ले रहा है? अरे नाम लेण ते धरती लरजै, वा रजपूतां की राणी। भाई नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पाणी। नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। दादा ने रागणी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। अर मन्नै तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागणी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बणा दिया जातक इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराणे इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणूं तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी, बुला लिए। अर वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। अर वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। अर लोगो, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले मत के एक बात ने, गौतम के घर जारी करणे पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते हैं। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करणा चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहाणी हो रही है। सज्जनो, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उन्नै शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लाग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगो। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे रजपूतां की राणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब ते खोटा कहे जगत में चोर जार का बाणा। जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण ते कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। Our new बोली, कह लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे ने दहशत छतरापण की, हाथी ने अंकुश की। जे रजपूतां ने, रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां ने जाण पाट गी तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्नै जाण पाट गी, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां ने जाण पाट गी तो बात रहे ना बस की। अरे सुण, के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। काट तेरे दो टूक बणा दे, तेरी रोवे घरां पठाणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की छतरापण की नाक कट गई। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू? क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार मैं। हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार मैं। हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार मैं। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, तो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों कर कलाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा बेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा बेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका गटार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका गटार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी हाँ। कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका कटार दे दिए, और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए। अच्छा, छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए, या नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिखे वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। अमित चौधरी, और झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी कार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे, कहने का मतलब। राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोणे लग रही है कि तेरी गलती कोन्या, तेरा धणी तन्ने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। न्यू रुको, मैं नीचे आऊं हूं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन, क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो और मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी या ही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन, लेके तो चल पड़ेंगे, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ़ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ ते, और जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतराणी का पैर का नखून भी लोगो किसी ने पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष भरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा परा के गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले। ये टोपी भी तेरी पाट ली पुराणी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफ। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 अशरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह वाह वाह, लाडू सा खवा दिया। हाँ मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए, महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की अशरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे। हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की अशरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे और तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सज्जनों, जो मैंने सुना, क्या आपने भी सुना? मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा ब्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा ब्यारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ? उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा हो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासतदारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासतदारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने? हाँ, खत करवाई आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा? हे रे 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 रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी? है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरे इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार। क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बड़े हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख के इंसाफ तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्लो इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे हो। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। हाँ। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ये मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो, हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रहा हूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेकर कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई, सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की, जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज मैं गुनहगार हूँ? गुनहगार झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं, ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज कहते हैं मरने से पहले ही मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। हाजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है। महाराज बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी हाय बात। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाइए, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना। जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके और न्यू बोली, पहरा के दिखा दे मणियारे। उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनो, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छत्रापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठाड़ो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगते एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण से। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, आण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण से सामवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाशचंद ने बंद करया, कैलाशचंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता है? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमे सुनाऊं या ना सुनाऊं, हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह पे राख लगाम शेर खां, हो जाती लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल द्यूं, आ आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वा से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगों, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहाँ से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां से आई? जमीन पानी में तै आई। पानी कहां से आया? पानी, पानी की ना। तेरी ऐसी की तैसी में तै आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अरे हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा कर उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। और वा घराली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले ना हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी, जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है, दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुले रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, जी देखियो, काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सै, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी, चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूँ? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चलो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर है? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़्या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपियां का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान कने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हुआ दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहे दूती को, उसको जगा रहे है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आ जा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चुबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे वाली। अरे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चुबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चुबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुण दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चुबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे आली। आटा खाया करे तू। हाँ, माइक ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिग्गो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं। हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैं तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख जा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख जा बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख जा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख जा बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की राणी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराने इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणू तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी, बुला लिए। अर वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। अर वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। अर लोगो, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले मत के एक बात ने, गौतम के घर जारी करणे पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बण के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करणा चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहाणी हो रही है। सज्जनों, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उन्नै शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लाग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगों। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे, रजपूतां की राणी। अरे नाम लेते धरती लरजे, रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब के लाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण तै कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण तै कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। Our new बोली, कह लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे नै दहशत छतरापण की, हाथी नै अंकुश की। जे रजपूतां नै, रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना रे बस की। जे रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां नै जाण पाट गी तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्नै जाण पाट गी, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गी तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। की लड़ जा रजपूतां की राणी, दाम लेण ते धरती मर जा, वा रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कटगी। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो आरती की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े ते लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में वो कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरी पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। बलिहारी नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुणा तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर, मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आने लगा, या सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी, हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका के टार दे दिए। अर झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा, छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जान दिया जाए, या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। रे सोमवती, दिखे सोमवती सत के बलते, फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे, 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, और झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे। कहने का मतलब, राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोने लग रही है कि तेरी गलती कोन्या, तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। नु रुको, मैं नीचे आऊं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो अर मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अबे नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी याही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन, लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ़ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ तै, अर जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतरानी का पैर का नखून भी लोगो किसी ने, पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा परा के, गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर। हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। मेरी दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज ले। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। आहा, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे। हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजियो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे और तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज। मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ये राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा मेरी सभा में चोर? जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा झारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा झारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत धारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत धारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने? हाँ, खत करवाई आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा? हे रे रे रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी। है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। मेरे पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार, क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कित्ते आए या चुरा के लाई? तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बड़े हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े हीरे की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इस दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खमखम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझे बहुत तो काम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो। हाँ। थारी सर की कसम, थारा मरा मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रहा हूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेकर कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की। जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल। तो ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हाँ। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी। हाय, साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाइए, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सज्जनों, बात सुनना, जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सज्जनों, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके our new बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सज्जनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सुनो तो सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठाड़ो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ। और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण से। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, आण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जौहरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जौहरी से। कैलाशचंद ने बंद करया, कैलाशचंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमें सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाती लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल झेल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के एक कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तृहरि ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहाँ से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां से आई? जमीन पानी में तै आई। पानी कहां से आया? पानी, पानी की तेरी ऐसी की तैसी में तै आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पूजो। पूजो उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे। कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अर हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा के और उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले ना हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना, दूसरी करनी। गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते हैं ना जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की करां औलाद नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की करां औलाद नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, तम पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मैं तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मैं तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, ओ जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी, रागनी अच्छी लगी तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सती लुगाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे उड़ता तीर ले लिया तने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपिया का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान कने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठे हो। आजा तो दिखा के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुण दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ले ले। जौण सी को तू खावे। जौण सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिग्गो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला है। जलू हूँ मैं, तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजे वा रजपूतां की रानी। भाई नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। हाय नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराने इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणू तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए और वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। और वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। और लोगों, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते, सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सजनो, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उसने शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगो। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। अरे नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़ै आण तै कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़ै आण तै कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। अर न्यू बोली, कह लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे नै दहशत छतरापण की, हाथी नै अंकुश की। जे रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना रे बस की। रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां नै जाण पाट गई तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्हें जाण पाट गई, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गई तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। कोनी। अरे नाम लेण तै धरती लड़ जा, रजपूता की राणी। नाम लेण तै धरती लड़ जा, रजपूता की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कटगी। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो आरती की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी, हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। बलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रह गई तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों कर कलाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेश में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। हे, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर, मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, या सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी, हेलो, मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका के टार दे दिए। और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा, छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए, या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे, कहने का मतलब। राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोने लग रही है कि तेरी गलती कोनी अर तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। नू रुको, मैं नीचे आऊं हूं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो अर मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी या ही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन, लेके तो चल पड़ेंगे, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ तै, अर जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतरानी का पैर का नखून भी लोगो किसी ने, पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा पहरा के, गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ, हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे, हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजियो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे अब तो करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ये राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। मेरी सभा में चोर? जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा झारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा झारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, ना, ना। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत धारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत धारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने। हाँ, खत करवाई है आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा है रे, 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 इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी? है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार। या झूठ बोल रही है। न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कितना लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। के ठाडे के सब बड़े हिमाती, इने की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इने की ओर खिंचे कोन्या। ये फिर ते, यो फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्लो इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे, हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो। हाँ। थारी सर की कसम, थारा मरा मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रहा हूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेकर कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की। जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह। अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस काढ़े है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी। है साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाइए, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना, जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके our new बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, पीछे हटो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म बाण से। महाराज। रुक, रुक, बाण ना बणी, अणके बेबे भी चाल है। तू धर्म बाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाशचंद ने बंद करया, कैलाशचंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सु पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमे सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम ते बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जी। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाती लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल। खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगों, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के एक कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तृहरि ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब। अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पाणी में ते आई। पाणी कहां ते आया? पाणी, पाणी की ना। तेरी ऐसी की तैसी में ते आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पाणी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पाणी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अर हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा के उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। और वा घराली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले उसने हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते हैं न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर अवलाद नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर अवलाद नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी, चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे साले, तेरे मुंह पे तो मूत भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर है? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया, क्यूकर कह रहा है सच्चाई? ले। घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तै मैं तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तै मैं तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सती लुगाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपिया का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान ने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हुआ दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आ जा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुण दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। हाँ, हाँ, ये दूती। सीखी तू भी। हाँ। तू नू बता पहले, कौन सी चक्की का आटा खाया करे तू? हाँ, माइक ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो डूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिक्को तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं? हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ताली ना। बजाओ, ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है? सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारवाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रे बाट चौबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आले। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की राणी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। दादा ने रागणी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागणी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। और नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातक इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराणे इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणूं तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए और वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। और वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। और लोगों, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई। गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी, नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करणे पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते हैं। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सज्जनों, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उसने शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगों। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब ते खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण ते कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। अर न्यू बोली, कह लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे ने दहशत छतरापण की, हाथी ने अंकुश की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां ने जाण पाट गी तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्हें जाण पाट गी, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरे तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गई तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। काट तेरे दो टूक बणा दे, तेरी रोवै घरां पठाणी। अरे नाम लेण तै धरती लड़ जा रजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लड़ जा रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कटगी। मेरे कारण? तन्नै यो सिला दिया मुझे? कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तन्नै कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तन्नै शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन। मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में वो कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्नै के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्नै उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छळियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुणा तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने 16 श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर से भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका गटार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका गटार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका कटार दे दिए। और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा, छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए, या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे, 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे, कहने का मतलब। राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोणे लग रही है कि तेरी गलती कोन्या, तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। नु रुको, मैं नीचे आऊं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो और मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अबे नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे तै सब तै सुथरी याही लागेगी। और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ तै, और जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतराणी का पैर का नखून भी लोगो किसी ने पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापण को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा परा के, गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। आजा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी मेरी दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह वाह वाह, लाडू सा खवा दिया। हाँ मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए, महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे। हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे अब तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ये राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा मेरी सभा में चोर? जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। दिख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा ब्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा ब्यारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत धारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत धारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने? हाँ, खत करवाई आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा है रे? इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी। है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार, क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बड़े हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इस दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्लो इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। हाँ। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो, हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेके कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई, सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की। जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल। तो ठीक है महाराज। नहीं तो सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले ही मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी हाय, साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाइए, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना। जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके और न्यू बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनो, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठाड़ो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगते एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ। और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म बाण से। महाराज। रुक, रुक, बाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म बाण से सामवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाशचंद ने बंद करया, कैलाशचंद ने बंद करया सत बीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं सच, बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमें सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जाती लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल अरे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। भाई पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। हाँ। भाई मनोज लाइनमैन डबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पानी में ते आई। पानी कहां ते आया? पानी की तेरी ऐसी की तैसी में ते आया। ये प्रकृति से, प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर कर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। और हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा कर उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्टों में जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले उसने हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी पीरां की, तम करो गुलामी पीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी, जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ से आता है, दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, जी देखियो, काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, तम पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी, चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूत भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर है? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त? पक्की बात है? बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, ओ जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। ओ कौन कहे हिंदू के घर में अरे हो सती लुगाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। हम मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपिया का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान कने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हुआ दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहे दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आ जा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुण दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाट चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिकगो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं? तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है? सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रे बाट चौबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आले। अरे रे, खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आले। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? अरे नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की राणी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। और नहुष भूप ने भारी तपस्या करी तो क्या होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराने इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणूं तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी, बुला लिए और वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। और वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। और लोगों, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजै, रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करणे पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते हैं। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सतभंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सज्जनों, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उन्नै शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लाग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगों। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे, रजपूतां की राणी। अरे नाम लेण ते धरती लरजे, रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब ते खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण ते कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। Our new बोली, कह लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे ने दहशत छतरापण की, हाथी ने अंकुश की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रहे ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां ने जाण पाट गी तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्नै जाण पाट गी, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां ने जाण पाट गी तो बात रहे ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। राम ये नटवर तू लड़ जा, रजपूतां की राणी। राम ये नटवर तू लड़ जा, रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कट गई। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े ते लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, हाँ। मन्ने नहीं तेरा एतबार है। बलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों कर कलाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका गटार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका गटार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी, हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटक के टार दे दिए। और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा, छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, ओ, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जान दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे, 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, और झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे, कहने का मतलब। राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोणे लग रही है कि तेरी गलती कोन्या, तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, ए बेबे, ए कठे जाओ सो? नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। नु रुको, मैं नीचे आऊं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांधे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो और मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी या ही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन, लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ़ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ तै, अर जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतरानी का पैर का नखून भी लोगो किसी ने, पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा परा के, गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनिया खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। आजा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिकां का करे कबाड़ा री, आशिकां का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ, हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे। हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तू शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे हर समय करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा आपने भी सुना, मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा झारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा झारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासतदारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासतदारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने। हाँ, खत करवाई आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा है रे, रे, इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी। है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरे इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार। क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बड़े हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इस दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले ही लाई, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे हो। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ये मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो, हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रहा हूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेकर कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई, सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की, जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल। तो ठीक है महाराज। नहीं तो सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसा? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी। हाय, साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाइए, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना। जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके और न्यू बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनो, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। हे बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठाड़ो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगते एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण सै। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने बंद करया, कैलाश चंद ने बंद करया सत बीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमें सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जागी लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। भाई पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वा से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब। अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तुम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूँ आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहाँ से आया? पत्थर, योरो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहाँ से आया? मुझे के पता कहाँ से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहाँ से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहाँ से आई? जमीन पानी में तै आई। पानी कहाँ से आया? पानी, पानी की तेरी ऐसी की तैसी में तै आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्नै ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पूजो उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। और हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया रे। ये तो थोड़ा सा चीरा छोड़ दे, हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। और वा घराली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले ना हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो, बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी पीरां की, तम करो गुलामी पीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। अर बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर औलाद नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर औलाद नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, तम पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। तेरे मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, ओ जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी, रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। ओ कौन कहे हिंदू के घर में अरे हो सती लुगाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। हम मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपियां का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान ने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हुआ दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठे हो। आजा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे वाली। अरे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या, बैरण गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुन दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ले ले। जौण सी को तू खावे। जौण सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिग्गो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं, तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। रे रे, खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की रानी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। हाय नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराने इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणू तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए और वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। और वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। और लोगो, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी, अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। नाम लेण तै धरती लरजै रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सजनो, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उन्नै शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तै के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगो। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेण तै धरती लरजै रजपूतां की राणी। अरे नाम लेण तै धरती लरजै रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़ै आण तै कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़ै आण तै कोई न रोके, सुणो प्रेम का गाणा। अर न्यू बोली, कै लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे नै दहशत छतरापण की, हाथी नै अंकुश की। जे रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना रे बस की। जे रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां नै जाण पाट गई तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्नै जाण पाट गई, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गई तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। कहाणी। अरे नाम लेण तै धरती लड़ जा, रजपूता की राणी। नाम लेण तै धरती लड़ जा, रजपूता की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कट गई। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, हाँ। मन्ने नहीं तेरा एतबार है। हरियाणी, नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गांव में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रहा हूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। या सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका के टार दे दिए। और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जान दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे। कहने का मतलब, राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गानिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोने लग रही है कि तेरी गलती कोनी अर तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। नु रुको, मैं नीचे आऊं हूं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो और मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतरानी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी याही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ तै, अर जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बिचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतरानी का पैर का नखून भी लोगो किसी ने, पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा पहरा के, गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। आजा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल से, कातिल से, कातिल से मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी से पिछवाड़ा री, भारी से पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तो जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। आहा, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे, हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजियो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे और तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ये राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा आपने भी सुना, मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। दिखे सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा झारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा झारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे द्यूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, ना, ना। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत धारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत धारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने। हाँ, खत करवाई है आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा? हे रे रे रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी। है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना, मैं तो बिरयानी देखूंगा। यार, क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की। हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बड़े हिमाती, इने की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इने की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। इंसाफ तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। हाँ। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर तो काम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो। हाँ। थारी सर की कसम, थारा मरा मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रहा हूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेके कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की, जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस काढ़े है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी है बात। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाई, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सज्जनो, बात सुनना, जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सज्जनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके our new बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सज्जनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सुनो तो सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, पीछे हटो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ। और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं, जी रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण से। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाश चंद ने बंद करया, कैलाश चंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमें सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जागी लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वा से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगों, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के एक कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तृहरि ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा कौन हो तम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पानी में ते आई। पानी कहां ते आया? पानी की तेरी ऐसी की तैसी में ते आया। ये प्रकृति से, अरे प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई मंदिर में तम पत्थर पत्थर पूजो उसने खुदा जाण के। अर तम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अर हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा के और तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्टों में जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले उसने हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी पीरां की, तम करो गुलामी पीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुले रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है। जी, देखियो, काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, तम पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया, क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तै मैं तेरे फोड़ दूंगा। तेरे मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तै मैं तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई। करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। हम मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपियां का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान कने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हो दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरे बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, क्यों उकड़ू बैठे हो? आ जा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। अरे रे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुन दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाट चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। सी को तू खावे। जोन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिग्गो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं? हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख ना बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख ना बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख ना बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख ना बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की रानी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। कर खामोश, होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। हाय नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा, लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है, जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराने इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणू तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए और वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। और वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। और लोगों, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने शराप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बण चंदा ललकारा, मुर्गा बण चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जाण पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते, सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सजनो, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उसने शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तो के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगो। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे रजपूतां की राणी। अरे नाम लेते धरती लरजे रजपूतां की राणी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सबते खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुनो प्रेम का गाणा। अड़े आण ते कोई न रोके, सुनो प्रेम का गाणा। अर न्यू बोली, कै लख्मी चंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे ने दहशत छतरापण की, हाथी ने अंकुश की। जे रजपूतां ने, रजपूतां ने जाण पाट जा तो बात रह ना बस की। जे रजपूतां ने जाण पाट जा तो बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां ने जाण पाट गई तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्हें जाण पाट गई, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरे तो वो सारे मर गया। जे रजपूतां ने जाण पाट गई तो बात रह ना बस की। अर सुन के करेंगे, काट तेरे दो टूक बना दे ओ। काट तेरे दो टूक बना दे, तेरी रोवे घर पठाणी। अरे नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की सत्रापण की नाक कटगी। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर। तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरी तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेश में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूं? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआ रूं तेरे। जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरे, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी और नू कह रही थी हाँ। कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए। मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका के टार दे दिए। अर झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जान दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिखे वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे। कहने का मतलब, राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोणे लग रही है कि तेरी गलती कोनी अर तेरा धणी तन्ने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली कि बहन, हम आगरा जा रही है। न्यू रुको, मैं नीचे आऊं हूं। बोली, कहाँ जा रहे हो? बोली, बहन, आगरा। के लेण जाओ आगरा? कि कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाना होना है। बांदे की माखी राम उड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाना खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। और जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो अर मन्ने अपने साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी या ही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, बहन लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए। सोमवती बोली, बहन मन्ने इनाम ना चाहिए, कितने रुपया में बुकिंग है थारी? बोली, म्हारी बुकिंग है 5 असरफी में। 10 असरफी काढ़ के दी, ये पकड़ो तम मेरी तरफ ते, और जो इनाम आवे वो थारा। वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतराणी का पैर का नखून भी लोगो किसी ने पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापण को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा पहरा के गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था? जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। आजा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल से, कातिल से, कातिल से मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी से पिछवाड़ा री, भारी से पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्ने पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ, हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे, हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे और तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा सुना कि आपने भी सुना, मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा, उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। दिखे सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा झारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा झारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, ना, ना। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत धारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासत धारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है। महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने। हाँ, खत करवाई है आज ही। ना महाराज, आप चाहे इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा है रे, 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 रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी। है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना मैंने, बिरयानी देखूंगा। यार। क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कितना है? या चुरा के लाई। तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बड़े हिमाती, इने की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े इने की ओर खिंचे कोन्या। ये फिर ते, यो फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। तो कर दूंगा। जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी, ओ कर री से परेशान मन्ने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो। एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो, हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानूं। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेके कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने। ठाणी हाथ कुरान तन्ने। कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की, जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है, आहा, कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी। हाय, साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यो मेरा माइक लेके जाई, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना, जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके our new बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी से। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सुनो सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठा लो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ। और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण से। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाश चंद ने बंद करया, कैलाश चंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमे सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जागी लड़ाई। शेर खान, होश में आ जा। बिल्कुल होश में हूँ। प्रेमी सज्जनों, एक रागणी होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं। आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, उस पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वा से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब। अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां से आई? जमीन पानी में तै आई। पानी कहां से आया? पानी, पानी की तेरी ऐसी की तैसी में तै आया। ये प्रकृति से, प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्ने ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई। तुम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अरे हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा कर उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। चलिए। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्ट में भी जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले उसने हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते न जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुले रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळां हम, हाँ। बीर की कर औलाद नहीं। अरे थारी बीर की ढाळां हम, बीर की कर औलाद नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, तम पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वा मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वा। क्यूकर? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले, ओ जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी, रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में अरे हो सती लुगाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगों, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। हम मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बणा देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपियां का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान ने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हो दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरै बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आजा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे वाली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड़्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड़्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुन दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला तू ठाठ चौबारे वाली रे रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, बिटिया दूती। सीखी तू भी। हाँ। तू नू बता पहले, कौन सी चक्की का आटा खाया करे तू? हाँ, माइक ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो ढूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिक्को तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं? हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर लिया तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। रे रे, खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजै वा रजपूतां की रानी। भाई नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। हाय नाम लेण ते धरती लरजै रजपूतां की रानी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था, उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराणे इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणूं तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए अर वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। अर वो इंद्र अपणे राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। अर लोगो, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने शराप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई शकल पिछाणी, अरे नाम लेण ते धरती लरजे रणपूता की राणी, नाम लेण ते धरती लरजे रजपूता की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनों चाले मथ के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बन चंदा ललकारा, मुर्गा बन चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जान पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जान पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते, सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सज्जनो, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उसने शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तै के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगो। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे रजपूता की रानी। अरे नाम लेते धरती लरजे रजपूता की रानी। न्यू बोली, रे ओ शेर खान, सब तै खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण तै कोई न रुके, सुनो प्रेम का गाणा। अड़े आण तै कोई न रोके, सुनो प्रेम का गाणा। अर न्यू बोली कै लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे नै दहशत छतरापण की, हाथी नै अंकुश की। जे रजपूतां नै, रजपूतां नै जाण पाट जा तै बात रह ना रै बस की। जे रजपूतां नै जाण पाट जा तै बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां नै जाण पाट गई तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्नै जाण पाट गई, न्यू मत सोचै के चाप सिंह कोन्या उरै तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गई तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। काट तेरे दो टूक बणा दे, तेरी रोवै घरां पठाणी। अरे नाम लेण तै धरती लड़ जा रजपूतां की राणी। नाम लेण तै धरती लड़ जा रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की छतरापण की नाक कट गई। मेरे कारण? तन्नै यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तन्नै कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तन्नै शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े तै लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी। हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? 6 महीने पहले छुट्टी आया था और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ लूंगा। मन्नै के पता मेरे पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है, लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोना मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान है। पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी। बाजी? पाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। आवे भी। और ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है? ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी। हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूँ? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआऊं तेरे? जी। तू न्यू बोली कि पिया जी, अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरै, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका का टार दे दिए, और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जान दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे। कहने का मतलब, राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गाणिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बण्या चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोणे लग रही है कि तेरी गलती कोनी अर तेरा धणी तन्ने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही। अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली के बहन, हम आगरा जा रही है। न्यू रुको, मैं नीचे आऊं हूं। बोली, "कहाँ जा रहे हो?" बोली, "बहन, आगरा।" "के लेण जाओ आगरा?" के कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाणा होणा है। बांदे की माखी राह मुड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाणा खवाया, दूध घी सबकी में सेवा करी। अर जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन, क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो अर मन्ने अपणे साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी याही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, "बहन, लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए।" सोमवती बोली, "बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी?" बोली, "म्हारी बुकिंग है 5 अशरफी में।" 10 अशरफी काढ़ के दी, "ये पकड़ो तम मेरी तरफ ते, और जो इनाम आवे वो थारा।" वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतराणी का पैर का नखून भी लोगों किसी ने पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष बरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा परा के गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, "शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था?" जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुरानी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो देगी। एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक कुंवारी री, लागू कती कवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असर। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तो जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ, हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे, हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे और तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उस थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सज्जनों, जो मैंने सुना, क्या आपने भी सुना? मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुणी मन्नै, ना देखी ना सुणी मन्नै घटना रैयत म्हारी में। दिख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा क्यारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्नै तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, ना, ना। शेर खान शेर नाम चोर का जो रहरिया सतधारी है। शेर खान से नाम चोर का जो रहरिया सतधारी है। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है? महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने। हाँ, खत करवाई है आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवै कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा है रे, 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 रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्नै चाहिए भेद बताणा। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरै डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी? है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना मैंने, बिरयानी देखूंगा। यार। क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कित्ते आए या चुरा के लाई? तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। के ठाडे के सब बड़े हिमाती, इने की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े, इने की ओर खिंचे कोन्या। ये फिरते, यो फिरते रास रचे कोन्या, फिरते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख के इंसाफ तो कर दूंगा जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खमखम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो। हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानू। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेके कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई, सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने, ठाणी हाथ कुरान तन्ने, कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की। जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए, वाह! अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज, मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शिश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसे? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है? महाराज, बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी है। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाई, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सज्जनो, बात सुनना, जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सज्जनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके और न्यू बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी सै। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने महाराज ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सुनो तो सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, पीछे हटो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण सै। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने बंद करया, कैलाश चंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी शान का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी शान का, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमे सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। होती है आराम तै बैठ के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं, आराम तै सुनने की नहीं है। जिसकी बात में दम लागे, ताली बजानी पड़ेगी, मेहनत सुनने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागनी गाए। कांटे की रागनी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। भाई पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुनी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गड़वा दी और वा बदजात लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। हाँ। भाई मनोज लाइनमैन डबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी परपुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगो, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तृहरि ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, अब राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पाणी में तै आई। पाणी कहां ते आया? पाणी। पानी की ना। तेरी ऐसी की तैसी, मैं तो आया। ये प्रकृति सै, प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्नै ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। और हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा कर उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्टों में जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। अर वा घरआली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले ना हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यूकर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी पीरां की, तम करो गुलामी पीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी। जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है। दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते हैं ना जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळा हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळा हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आजा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वह मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वह। क्यूकर है? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया। क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, न तम मैं तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, न तम मैं तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की। जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप भी सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सती लुगाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। मेरा गुलगान शेर का हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान की। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है, और उस दूती का काम है अनहोनी को होनी करना, होनी को अनहोनी करना। काम तो बना देगी, लेकिन रपिये लेगी। अब रपिया का कोई तोड़ा थोड़ी था शेर खान कने। दूती का एड्रेस पूछ के अर गाम के बाहर उसका मकान बण्या हुआ दूती का, उस दूती के घर के बाहर पहुंचा। रात के बज गए 11:30, आधी रात होगी। नीचे खड़ा है अर दूती ऊपर सूती पड़ी है अपने बेड पे। नीचे ते आवाज लगा रहा है दूती को, उसको जगा रहा है। ऊपर चुबारे में दूती की नींद खुली, खिड़की खोल के देख्या कौन सै, तो सज्जनों, क्या तो दूती कहती है और क्या वो शेर खान नीचे ते अपनी बात बताता है। अब की बार शेर खान थोड़ा छोटा है, ये लक्की भाटिया लाल मिर्च है, इसको मैं बना रहा हूँ शेर खान, और दूती का रोल कर रही है ज्योति यादव। ताली आपको बजानी पड़ेगी, जोरदार ताली। आ जाओ भाई। अरे दूती, कोई सै के महल में? ओ मोहतरमा, रे सुणे सै के? कौन है तू जो इतनी जोर जोर से चिल्ला रहा है? ओ हो हो हो, इतनी जोर जोर तै के बात होगी? अभी पूछेगी कौन हूं मैं? एक बार ऊपर बुला, धोरे बता, फिर बताऊंगा कौन हूं मैं। वहीं से बता दे। वहीं ते बताऊं? हाँ। अरे कने बुला ले। अच्छा। बहुत काम की चीज हूँ। अच्छा। और साथ में और लेके आऊंगा, देखो उकड़ू बैठो। आ जा तो दिखा, के काम की चीज है तू। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे वाली। अरे गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। अरे तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, कती बोलती कोन्या। किवाड़ खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रा बाट चौबारे आली। खोले नहीं। ले भाई, सुन दूती, तू नू सोच रही होगी कोई मैं ऐरा गैरा नत्थू खैरा नू ही हूँ। नू कोन्या मैं, बहुत काम की चीज हूँ मैं, पूरे हिंदुस्तान का सेनापति हूँ मैं। रे शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार हूँ। तुझसे करूँ गुहार हूँ। हाय, तुझसे करूँ गुहार, ला दूँ ठाट चौबारे वाली रे, रे। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, ये दूती। सीखी तू भी। हाँ। तू नू बता पहले, कौन सी चक्की का आटा खाया करे तू? हाँ, माइक ले ले। जौन सी को तू खावे। जौन सी को मैं खाऊं? हाँ। अरे बैरण, तेरो तो डूंगो भी 3-4 मण को पाऊंगो, मेरे टिग्गो तो मैं कितो और दूर जाके पड़ूंगो। बस फर्क इतना है, तू देख देख के जला हो। जलू हूँ मैं? हाँ। तन्ने देख कर मेरा तो खून और बदलो अब। ना, ना। ताली बजाओ मैडम खातर, एक नंबर का डांस कर रही है तू। सुन, अब मैंने तेरे तै काम के है। सुना। थारी नगरी की महारानी ठुकरानी सोमवती। अच्छा। उसके बारे में जांच पड़ताल काढण आए और तेरी मदद चाहिए मन्ने। मेरी मदद? हाँ। अच्छा। फिर मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती से। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, जाट चौबारे वाली रे रे। खोले। खोले नहीं रे किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। कर खामोश, होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। और बोले, तू नाम ले रहा है? और नाम लेण ते धरती लरजे वा रजपूतां की रानी। भाई नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। कर खामोश होश कर दिल में, डूबेगा बिन पानी। नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। हाय नाम लेण ते धरती लरजे रजपूतां की रानी। दादा ने रागनी में बताया है कि जो पराई औरत पे गलत नजर गेरेगा, वो सांप बनेगा, सांप। और मन्ने तो आज का हाल देख के, आज के प्रोग्राम ये देख के न्यू लागे सारे सांप ही बनेंगे। रागनी कम, डांस पे ज्यादा ध्यान रखे। एक उदाहरण दिया, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। अर नहुष भूप ने भारी तपस्या करी तो के होया? सुरग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी। इश्क नशे में अंधा हो गया, करी ऋषियां की असवारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया, जब लात ऋषि के मारी। धर्म भ्रष्ट हुया, श्राप दे दिया, जब लात ऋषि के मारी। लोगों, इंद्र देवताओं का राजा है। देखो, बात सुनना, बहुत गहरी बात बताऊंगा। लेकिन इंद्र किसी का नाम नहीं है, एक गद्दी का नाम है, एक पद का नाम है। ज्यूकर गाम में कह दे सरपंच, बदलते रहेंगे लेकिन नाम सरपंच रहेगा। उसी प्रकार इंद्र एक गद्दी का नाम है। जो ज्यादा भक्ति करेगा वो इंद्र बन जाएगा, इंद्र गद्दी बैठेगा। नहुष राजा ने इतनी भक्ति करी कि देवताओं ने राजा बना दिया, गद्दी पे बैठा दिया। लेकिन गलती कर गया नहुष के, कि जो पहलड़ा इंद्र था उसकी घरवाली पे गंदी नजर गेर ली और घरवाली को उसकी लेकर रथ में बैठ लिया। वो जो पुराणे इंद्र की घरवाली थी, वा न्यू बोली कि राजा साहब, मैं तो जब जाणूं तने, जब घोड़ा की जगह सप्तऋषियों को जोड़ दे। देवताओं का राजा था, मिनट लागी बुला लिए अर वे सप्तऋषि घोड़ा की जगह जोड़ लिए। अर वो इंद्र अपने राज नशे में चूर, पहलड़ी इंद्र की घरवाली बैठा रखी कने। अर लोगो, नशे में पागल हो गया, एक ऋषि की कड़ में लात मार दी। लात मारते ऋषि ने श्राप दिया के ओ सुरग ते गिर गया, अजगर बन गया, सुरग ते गिर गया, अजगर बन गया। अरे ना गई सकल पिछाणी, अरे नाम लेण ते धरती लरजे, रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लरजे, रजपूतां की राणी। दूती शेर खान तै बोली, रे शेर खान, कदे चांद देख्या है? बोले, देख्या है। आपने भी देख्या होगा। चांद को गौर से देखना, चांद में दाग मिलेगा। आध्यात्म कहता है, विज्ञान से हटके आध्यात्म कहता है, वो दाग क्यों लग्या? सुनो क्यों लग्या। हाँ, इंदर चंदा दोनूं चाले, मत के एक बात ने, गौतम के घर जारी करने पहुंचे थे रात ने। मुर्गा बन चंदा ललकारा, मुर्गा बन चंदा ललकारा, घेरा दिया स्यात ने। जान पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। जान पटी तै श्राप दे दिया, मुश्किल हुई गात ने। गौतम ऋषि की पत्नी का नाम था अहिल्या। चंदा और इंद्र दोनों जाते। चंदा मुर्गा बन के कुकड़ू कू लगाई। गौतम ऋषि ने सोचा, सुबह भोर हो गई है, उठ के नदी पे नहाण चल दिया। चंदा ने और इंद्र ने अहिल्या का सत भंग करना चाह्या। इंद्र भेष धर लेता है गौतम ऋषि का और अहिल्या के पास पहुंच गया। उधर गौतम ऋषि नहाने के लिए नदी में बड़ता है तो गंगे माता कहती है, अरे देव ऋषि गौतम, इतनी रात को आप क्यों आए हो? बोले, माते, सुबह होगी। बोली, सुबह कोनी, तो आधी रात है, तेरे घर जाके देख के कहानी हो रही है। सज्जनों, एकदम तै पाणी में तै लिकड़ के भाजा भाजा घर आया और घर आते जब उन्ने शोर मचाया तो इंद्र और चंदा दोनों अहिल्या वाली झोपड़ी में तै लिकड़ के भाग रहे थे। गौतम ऋषि ने वा आली गिल्ली धोती खोल कर धोती फेंक के मारी। उसे टेम चंदा में दाग लग्या। जब उनमें दाग लग सके गलत कर्म करने, तो म्हारी तै के औकात है, म्हारे तो सात पीढ़ियां के दाग लग जाएंगे लोगों। और श्राप दिया, भाई नीच के मुर्गा चांद के स्याही, नीच के मुर्गा चांद के स्याही, इंद्र के भग जाणी। नाम लेते धरती लरजे, रजपूतां की राणी। अरे नाम लेते धरती लरजे, रजपूतां की राणी। सब ते खोटा कहे जगत में चोर जार का बाणा, जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुंब कहलाणा। पर तिरिया पर धन की तरफ भाई चाहिए नहीं लखाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। अड़े आण ते कोई न रुके, सुणो प्रेम का गाणा। Our new बोली, कै लख्मीचंद भजन करया कर, जिंदगी सै दिन 10 की। इतना दम तेरे में कोन्या, भेदी सूं नस नस की। बुरे नै दहशत छतरापण की, हाथी नै अंकुश की। जे रजपूतां नै, रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना बस की। जे रजपूतां नै जाण पाट जा तो बात रह ना बस की। शेर खान बोला, जे रजपूतां नै जाण पाट गी तो मेरा के करेंगे, मैं तो सेनापति सूं। दूती बोली, ओ बेवकूफ के बच्चे, जे उन्हें जाण पाट गी, न्यू मत सोचे के चाप सिंह कोन्या उरे तो वो सारे मर गया। जे रजपूतां नै जाण पाट गी तो बात रह ना बस की। अर सुण के करेंगे, काट तेरे दो टूक बणा दे ओ। काट तेरे दो टूक बणा दे, तेरी रोवै घर पठाणी। अरे नाम लेण ते धरती लड़ जा रजपूतां की राणी। नाम लेण ते धरती लड़ जा रजपूतां की राणी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरी। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी। पिया जी। तेरे पिया कहाँ से होने लगे? आप इतने दिनों के बाद आए हैं। हाँ। और आप अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मेरे नजदीक मत आ। क्यों? दूर रह। अरे पापण, तेरे कारण आज हिंदू समाज की छतरापण की नाक कट गई। मेरे कारण? तने यो सिला दिया मुझे। कौन सा सिला पिया जी? आप कैसी बातें कर रहे हैं? आप इतने दिनों के बाद आए हैं, मैं तो वार्ता की थाल लेके खड़ी हूँ आपके स्वागत के लिए। आज आ गया, आज के बाद आऊंगा भी नहीं। आरता किसी और ही मुल्ला जी का तारिए, मेरा तारण की जरूरत कोना। पिया जी, आप कैसी रूखी रूखी बातें कर रहे हैं? आली, आखिर आली आली बात करूं? अरे पापण, तने कितना बड़ा कोढ़ जुल्म करया, डूब के नहीं मरी तू। क्या कर दिया मैंने? अरे नीच, मेरे बाप का महल, मेरी माँ की आत्मा, मेरे बाप की आत्मा इस महल के अंदर है, और तू इस महल में इतने गंदे कर्म करती है, तने शर्म नहीं आई? पिया जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? आप अपनी सोमवती के बारे में इस तरीके की बातें कर रहे हैं। मुझे कुछ नहीं पता, मेरा दिमाग खराब हो रहा है। एक काम कर, अपने लत्ते ठा और आड़े ते लिकड़ ले, इस महल में नहीं रहना। पिया जी, हाथ मत लगा। आप कैसी बातें कर रहे हैं, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। मेरी बात सुन ले। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? और मैं? हाँ। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में वो कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? और अपनी पत्नी सोमवती को न्यू कह के गया कि मैं आ ल्यूंगा। मन्ने के बता, मेरी पीठ पीछे इतने गलत गलत कर्म करती है तू। पिया जी, आप क्या कहना चाहते हैं? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। मेरी सोमवती कहाँ है? आपकी सोमवती आपके सामने खड़ी है ना। लेकिन मुझे लगता है पिया जी, मेरे खिलाफ जरूर आपके किसी ने कान भरे हैं। तेरी शक्ल तो मिलती है, तेरे कर्म कोन्या मिले। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती, तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। सारा भेद पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी से। ओ छलियारी। नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, नहीं तेरा एतबार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे पापण, यो के करा तने? क्या कर दिया पिया जी? नाश कर दिया, नाश। कैसा नाश पिया जी? मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? ओ सोमवती बेईमान। क्या कर दिया मैंने? तेरा आशिक शेर खान। आशिक? धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। आज बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। पिया जी, मेरा आशिक और शेर खान, पिया जी, ये कौन है? मैं किसी भी शेर खान को नहीं जानती। तू तो वेश्या आला पेशा कर री। पिया जी। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी। बाजी? पाजी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद खोल दूं? जी बिल्कुल। भाई सज्जनों, तुम बताना एक बात मुझे, अगर किसी औरत का धणी परदेस में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और उसकी घरवाली देख सूट में सितारे, आरते का थाल, लिपस्टिक लगा के गाम में आरता लेके हांड री, के मामला गड़बड़ नहीं है? अरे तन्ने के बता मैं आऊं था? आपके आने की खबर दी थी मुझे। तन्ने के बेरा मैं आ लिया? आपके आने की खबर दी थी मुझे किसी ने। रहण दे। इसलिए मैंने सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी। मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, महलों में कौन खड़ी बदकार है। हेलो। म्हारी तो आखिरी राम राम ले ले। पिया जी। हम चले। अब पिया जी नहीं, अब तो मियाँ जी कहकर मियाँ जी, पिया पिया कर रही है। मियाँ जी, शेर खान, आप ये क्या कह रहे हो? मेरे तो कुछ भी और कोन्या। ये शेर खान कौन है पिया जी? तू बता। मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना खाण की, ना पीण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, म्हारा तो नाश कर गया। पिया जी, हाँ। मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। ले कर दे तोड़ फिर। बताइए कैसे करूँ? नहीं जानती? नहीं जानती। आजा। जी। आज से 6 महीने पहले जब मैं फौज में जाण लाग्या तो तू न्यू बोली, याद दुआऊं तेरे? जी। तू न्यू बोली कि पिया जी अपना फोटो दे के जाइयो। हाँ, बिल्कुल। फोटो नहीं था मेरे धोरै, मैं अपनी तलवार और मेरा पटका निशानी के तौर पे दे के गया था। हाँ, दे गए थे। ल्या, मेरे पटका का टार ला के मन्ने दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू सच्ची और शेर खान झूठा। ल्या, दे पटका का टार। के पापा करे है, बोला? बीजी, पटका कटार तो नहीं पिया जी। हैं? आपकी बुआ जी आई थी। अरे सुनिए। आपकी बुआ जी। मेरी बुआ? आपके जाने के बाद आपके इस घर में। मेरी बुआ? जी। ये वो आण गया, सासू कद पैदा हुई भाई? और वो कह रही थी। हेलो! मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपको आपकी जो बुआ जी बता रही थी। हाँ। और नू कह रही थी, हाँ, कि मेरे घर में शादी है और मुझे ये दोनों चीज चाहिए, मैंने दे दी। अरे रांड, न्यू बोली दे दी, पटका का टार दे दिए, और झूठी न्यू कह मेरी बुआ आई। अरे साफ साफ क्यों ना कह दे, तेरा फूफा शेर खान आया था और वो लेके गया। ना। मार दिया जाए, अच्छा छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जान दिया जाए, या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, होठां पे तो रहेगा मेरा नाम, कदे आजा डाकी। मेरा नाम होठां पे तो रहेगा, और किते तो नाम ही और का चल रहा है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो? अरे बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे रे सोमवती, दिखे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाश चंद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे, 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 रे। कह अमित चौधरी, हाँ। झूठा यो संसार है। अमित चौधरी, और झूठा यो संसार है। और मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। गर्मी का टेम है, एक काम करो, चाप सिंह को फांसी तोड़ने से पहले थोड़ा मनोरंजन करवा दियो, गर्मी घणी हो रही है, कोई डांस डूंस का जुगाड़ कर दे। कहने का मतलब, राजा बोला, भाई कर ले, जो किमे खर्चा लागे दे देंगे। अब गलती कर गया शेर खान में, नाचने वाली जो लड़की थी, इब तो सारी बिरादरी गा री, जाट भी, हीर भी, गुज्जर भी, सब गानिया हो गए, लेकिन गाने बजाने का जो काम था, ये नट मिरासियों का काम था। कोटा की कर दी बुकिंग, कोटा बूंदी साइड की वे नाचने वाली लड़की। अब वे अपना, आजकल तो गाड़ी ले रहे कलाकार, पहले गाड़ी कड़े थी, कलाकार बेचारे गरीब होया करते। वे नाचने वाली लड़की पैदल पैदल आ रही है और उनका रास्ता बनया चाप सिंह के महल के आगे के। संयोग से सोमवती महल की छत पे खड़ी है, रोने लग रही है कि तेरी गलती कोन्या, तेरा धणी तने दुहाग दे गया। अचानक उसके कानों में घुंघरू की आवाज आई, छण, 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 छण। नींद सी टूटी, नीचे देखे तो वे लड़कियां घाघरा लुगड़ी पहर के जाण लाग रही, ढोलक बाजे ले रही, अनायास ही आवाज लगाती है, "ए बेबे, ए कठे जाओ सो?" नाचने वाली बोली के बहन, हम आगरा जा रही है। "न्यू रुको, मैं नीचे आऊं हूं।" बोली, "कहाँ जा रहे हो?" बोली, "बहन, आगरा।" "के लेण जाओ आगरा?" के कोई चाप सिंह राजपूत है, वो फांसी टूटेगा, उसके फांसी ते पहले म्हारा नाच गाणा होणा है। बांदे की माखी राह मुड़ावे, हाथ पकड़ के भीतर ले आई, खाणा खवाया, दूध घी सब किमे सेवा करी। अर जब वे चालण लगी नटनी, हाथ जोड़ के खड़ी होगी, रोवण लगी उनके आगे। वे नटनी कहती कि बहन, क्यों रोती है? कि बहन, आपको देख के मेरा भी नाचण का मन कर गया। ए बहन, मेरा धणी तो परदेस गया हुआ है, तम एक काम करो, मेरे ते भी घुंघरू दे द्यो अर मन्ने अपणे साथ लेके चालो, एक डांस मेरा भी करवा दियो, मेरा जी रह जाएगा। अब ये नाचण वाली लड़की वो छतराणी ने देखे रे, कितनी सुथरी है, म्हारे ते सब ते सुथरी याही लागेगी, और इस पे तो रुपये भी घणे फेंकेंगे, इनाम भी आवेगा। वे नटनी कह लगी, "बहन, लेके तो चल पड़ेगी, पर सौदा कर ले, तेरे पे इनाम आवेगा, आधा हम लेंगे, आधा तू ले लिए।" सोमवती बोली, "बहन, मन्ने इनाम ना चाहिए। कितने रुपया में बुकिंग है थारी?" बोली, "म्हारी बुकिंग है 5 असरफी में।" 10 असरफी काढ़ के दी, "ये पकड़ो तम मेरी तरफ ते, और जो इनाम आवे वो थारा।" वा के करे, वे तो राजी होगी बेचारी, या तो लॉटरी लगी। जिस छतराणी का पैर का नखून भी लोगों किसी ने पराए मर्द ने नहीं देख्या, आज वो अपने पति को नहीं, अपने छतरापन को, अपने हिंदू धर्म को बचाने के लिए नटनी का भेष भरती है। मेहरबान। पहुंच गई आगरा। आगरा के चौक पे पीपल का पेड़, उसके नीचे काला टोपा पहरा के गले में फांसी का फंदा पड़ा है चाप सिंह के। और वो शेर खान ठास लगा रहा है, मजे ले रहा है, दारू पी रहा है। और वे नटनियां खड़ी होगी। राजा साहब कहते हैं, "शेर खान, ओ शेर खान, तूने नाच गाने का प्रबंध करा था?" जी, जी, बिल्कुल। ये टोपी ओढ़ ले, ये टोपी भी तेरी पाट ली पुराणी, नई लेके आणा कल को मस्जिद में से। हाँ, अब लगा है। हाँ जी। वो तू कह रहा था कि फांसी तोड़ने से पहले पहले कोई नाच गाने का प्रबंध है? बिल्कुल जिल्ले इलाही, बिल्कुल। इसी डांसर बुला रखी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर तो एक काम कर, हाँ। ये इतनी आवाम इकट्ठी हुई है, हाँ। जल्दी करके नृत्य पेश किया जाए। मोहतरमा। उसके बाद, उसके बाद इन कलाकारों को इनाम देके, हाँ। काफिर को, चाप सिंह को फांसी तोड़ेंगे। बिल्कुल, बिल्कुल, आमीन। बिल्कुल, आमीन। आइए मोहतरमा। ओ नन्हे नन्हे, हाँ? रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में डूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कवारी री, लागू कती कवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कलाकार ने कोई इनाम देने की बारी है। बिल्कुल दो जी। बुला इस कलाकार को। मोहतरमा आइए। इस कलाकार को मैं हाँ। 100 सोने की असरफी इनाम में देता हूँ। 100 असरफी। शुक्रिया महाराज। शुक्रिया की हम तामील करते हैं और आपको 10 असरफी और देते हैं। 110। हाँ। मौज है। अगली कलाकार को बुला। हाँ जी, या बहुत खतरनाक कलाकार है जी। बुला, जैसी भी है। आइए मोहतरमा, आइए, अपना इनाम ले लीजिए। शेर खान। हाँ जी। इसके बाद तू जैसे कि शर्त जीता है, हाँ। हम चाप सिंह को फांसी देंगे। बिल्कुल देंगे जी। इसका मतलब इनाम तो तेरे को भी मिलना चाहिए। मिलेगा जी मुझे भी। 1 लाख दस्ते का मालिक था ये, सेनापति था 1 लाख फौज का। हाँ। और तेरे पास हमने 10,000 फौज दे रखी थी। आज के बाद हाँ। तू 1,10,000 फौज के दस्ते का मैंने मालिक बना दिया, यानी कि महासेनापति बना दिया। वाह जिल्ले इलाही वाह। हाँ, हाँ, एक बार और बोल। जिल्ले इलाही। वाह, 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 लाडू सा खवा दिया। हाँ, मोहतरमा, अपनी आइए। अगली कलाकार को बुलाइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, हेलो। वालेकुम सलाम। ए। महाराज को कर रही हूँ। अच्छा। तमीज नहीं है? सलामी तो लीजिए। अच्छा, सारी चीज तू ले लेगा, हम क्या करेंगे फिर? वालेकुम अस्सलाम मोहतरमा। फरमाइए महाराज। हम आपकी अदाकारी, कलाकारी, फनकारी पे बड़े खुश हुए। अच्छा। और हम आपको इनाम देना चाहते हैं। क्या देना चाहते हो महाराज? हम आपको 10,000 सोने की असरफी दे देंगे, लेकिन शर्त ये कि आप अपना चेहरे का नकाब हटाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। क्यों नहीं हटेगा? इसके गुमड़ी हो रही है जी। तेरे भी हो रही क्या गुमड़ी? ना, मेरे ना हो रही जी। चुप रह। ठीक है जी। महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। नकाब हटाने की कीमत देंगे, हर चीज की दुनिया में कीमत होती है। 20,000 सोने की असरफी। बस? 50,000 ले ले। ये भी बहुत कम है। अरे, 1 लाख दूंगा। ये भी कम है महाराज। मैं अपने कुर्ता ने काट दूं, मुझे दे दो जी 1 लाख। तो शेर खान, बात कर रहा हूँ, बात की बात हो रही है। लड़की क्या चाहती है? महाराज, मैं आपसे अगर कुछ चाहती हूँ तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ महाराज। वचन? जी। कैसा वचन? वचन। बिना वचन के दे दूंगा मैं। नहीं महाराज, आप पहले मुझे वचन दीजिए, उसके बाद महाराज जो मन करेगा मैं मांगूंगी। वाह, वाह लड़की वाह, वचन लेकर कोई बड़ी चीज मांगना चाहती है। जा, दिया वचन, ले। ना, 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 वचन मत दे दीजो। क्या हो गया? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मुझे अब तुम्हें करना पड़ेगा। उधर जा, चल। वचन ना दो। लड़की राजपाट तो नहीं मांगेगी? नहीं महाराज। देख ले, ले वचन। पछताओगे। एक, दो, तीन, अब जो मन करे मांग ले। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए आपसे। आइए गुरुजी। हाँ। हेलो। राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मांग। मुझे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ये राजी होके मांग लिए। राजी होके मांग लिए। बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सज्जनों, जो मैंने सुना, क्या आपने भी सुना? मेरी सभा में चोर। जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर कोई भाण बेटी पे गंदी नजर गेरेगा, अच्छा। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। अगर कोई चोरी करता है, हाँ। उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर है ना जार है। तू गलत कह रही है। नहीं महाराज, इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुनी मन्ने, ना देखी ना सुनी मन्ने घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, ये रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा न्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा न्यारी में। फिर एक काम कर। क्या? नाम बता, हाँ। उसका गाम बता। अच्छा। तन्ने तो मेरी सभा में दिख रहा है वो। बिल्कुल। पक्की बात है? बिल्कुल। इधर आ। जी। जा। अरे हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, शेर खान से, शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासतदारी में। शेर खान से नाम चोर का जो रहा रियासतदारी में। ला इलाहा इल्लल्लाह, ओ ला हौल वला कुव्वत। रुक, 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 गुस्सा मत कर। लड़की, तेरे कोई भरम होया है? महाराज, मुझे कोई भ्रम नहीं हुआ है। अरे, इसकी इतनी लंबी डाढ़ी थी। अच्छा। आज ही कटवाई है इसने? हाँ, खत करवाई है आज ही। ना महाराज, आप चाहें इसकी दाढ़ी मूछ सारी साफ करवा दो महाराज, लेकिन मैं इसको पहचान जाऊंगी जब भी। यो तेरा चोर है? बिल्कुल। गलत कह रही है, ये हिंदुस्तान का सेनापति है। ये आपके लिए सेनापति होगा महाराज, लेकिन मेरे लिए चोर है। या झूठी सै, या मोटो माल चाहवे कोई। दे देंगे फिर। हाँ। रुक जा। मुझे चोर क्यों बता तू? लड़की। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा? हे रे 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 रे। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्ने चाहिए भेद बताना। हे रे 15 रोज, दिखे 15 दिन, हे रे 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 दिन तू गया था छुट्टी? है जी? है जी, क्या कर रहा है? वो तो गया था मैं। रुक, लड़की, तेरा इसने क्या लूटा? महाराज, मेरे घर से महाराज एक सोने की चैन, हैं? एक जोड़ी मेरी चांदी की पायल। ओ। पायल भी नहीं छोड़ी, चांदी की पायल। हैं? महाराज, 20,000 रुपए। नकदी रोकड़ा। और महाराज, एक इतना बड़ा पतीला था पीतल का, वो भी ले गए चुरा के। ए मेरे, पतीले का क्या करेगा भाई? बिरयानी बनाने की दुकान खोली है ना मैंने, बिरयानी देखूंगा। यार। क्या झूठ बोल रही है? न्यू बताओ, नाचने गाने वाले के यहाँ सोने की चेन, हैं? 20,000 नगद। कित्ते है? या चुरा के लाई? तू कित्ते लाई? महाराज, ये तो हमें इनाम में मिलती है। लेकिन लड़की, हाँ। शेर खान ऐसा नहीं है। महाराज, ये चोर है, ऐसा ही है ये। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। के ठाडे के सब बड़े हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बड़े इन्हें की ओर खिंचे कोन्या। ये फिर ते, यो फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख के इंसाफ तो कर दूंगा जी। लेकिन अगर तू झूठी लिकड़ी, हाँ महाराज। तो तेरा भी इंसाफ कर दूंगा मैं। बिल्कुल। सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। हो जा पीछे। पक्की बात है ना? बिल्कुल पक्की बात। एक बार और देख ले। देख लिया महाराज। इधर आ। हाँ जी। देख इसको। देख लिया मैंने। जिल्ले इलाही, पहले ही गिरवान पकड़न लगे तुम तो। ये भी साबित थोड़ी हुई है मैं चोर हूँ। सही बात है, पीछे। शेर खान। हाँ। तैयार हो जा। किस चीज को? जितना पूछूं उतना बोल। बताओ। इब तू सेनापति कोन्या, तू मुजरिम है। मुजरिम? बेशक साबित ना होया हो, कटघरे में तो है। हाँ। समझ गया? बिल्कुल। इब जितना पूछूं उतना जवाब दे। बिल्कुल दूंगा। सुन ले मेरी बात। सतीश सन ऑफ फूल सिंह जी चक नंबर 3 से 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। हवा सिंह जी ने, सरपंच साहब ने एक बार फिर 100 रुपए दिए। अब सुनो जी, दूध का दूध और पानी का पानी होने वाला है। चलिए। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां। भरया हुआ, भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। ओ बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, कर री से परेशान मने। अरे झूठ बोल कर, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात है? पक्की बात है। इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। पक्की बात? पक्की। ए लड़की, अपनी शकल दिखा इसको। दिखाओ। जाओ, उधर जाके देखो। दिखाओ। जानता है इसको? नहीं जानता। अच्छे से देख। देख लीजिए अच्छे से। इसके किसी रिश्तेदार को? नहीं जानता। देख लेना, इरादतन गैर इरादतन का मामला है। बिल्कुल। नहीं जानता? नहीं जानता। अल्लाह ताला की कसम खा। अल्लाह ताला की कसम, नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर मक्का मदीना की कसम खा। नूरे आबे बीबी, हैं? आबे जमजम नीर मक्का नूरे मदीना। आबे खम खम खीर। जमजम। खप्पा खदीना। मक्का मदीना। मुझ पर उर्दू कम आवे जी। अपने बच्चों की कसम। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम, रवीना की कसम, करीना की। ए, कितने हैं? 40 हैं जी। और पत्नी कितनी है? छह घरवालियां, सातवीं की तैयारी है। शादी को कितने दिन हुए? 3.5 साल। ए मेरे करम, 3.5 साल में 40? 40 अल्लाह ताला की देन है जी, सब अल्लाह बरसावे और हम लेवे। मैं तो अपने हिंदुओं से करूं भाई, तम भी कर ले करो, एक एक करके ना, शेर का बच्चा एक ही अच्छा ना करा करो, ना तो ये वो काम कर देंगे, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई तुम भी, मैं तो ये संदेश दूंगा। और सुनो। हाँ। थारी सर की कसम, थारा मरो मुंह देखूं, मैं ना जानू। इसका बड़ा सबूत, पसीना आ गए। झूठी कसम ना, सच्ची कह रूं। दे, इस कुरान शरीफ को हाथ में लेके कहे कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। कुरान शरीफ की कसम, इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। भाई, सच्चा मुसलमान है, ताली बजानी पड़ेगी, नहीं देखी इसने शक्ल। ये ठाणी हाथ कुरान तन्ने, ठाणी हाथ कुरान तन्ने, कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की, है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह, आज पता चला तू सच्चा और पक्का मुसलमान है। पक्का मुसलमान हूँ जी, बिल्कुल। ए लड़की। जी महाराज। झूठी, फरेबी, मक्कार। बहुत चालाक लुगाई है। मेरे सेनापति को फंसाने आई है, मेरा समय बर्बाद करने आई है। हाँ। और मुंह लको के आई है। लको के। जाइए, दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए वाह। अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है आहा। कि झूठी, फरेबी, मक्कार इस लड़की को महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया। महाराज, महाराज। सजाए मौत। सजाए मौत। क्या आपको लगता है कि महाराज मैं गुनहगार हूँ? गुनहगार, झूठी। मैं झूठी हूँ? हाँ। एक भी शब्द तेरा नहीं सुनेंगे। कोई आखिरी इच्छा हो तो बोल, तो नहीं ठीक है महाराज। सजाए मौत। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है, तो महाराज ठीक है, आप जो भी मुझे सजा देंगे मंजूर है। लेकिन महाराज कहते हैं मरने से पहले मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। हाँ। मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है महाराज। अपनी जान की बख्शीश को छोड़ के। जी बिल्कुल। कुछ भी मांग ले। मरने से पहले आखिरी इच्छा मेरी ये है महाराज कि मैं इस शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। बात करना चाहवे? जी। फिर फंसा सकती तुझे। अजी, कैसा? हाँ जी, बताओ, जनता भी जनार्दन है, करवा दूं? दे दो 5 मिनट। ए लड़की। जी महाराज। कर ले बात, सभा में कर, सबके सामने कर। हो। साची बात है। बात कर रही है, सर्कस का डे है। महाराज बात कर रहे हैं। 2 मिनट खत्म, 3 मिनट बची है। कहिए अपनी है। साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा है रे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। हैं? क्या कहा? हाँ महाराज। चाप सिंह की पत्नी? चाप सिंह की पत्नी सोमवती। तू सोमवती है? हाँ महाराज, मैं ही सोमवती हूँ। ए, तू कहाँ जाए? मैं मदरसे में जाऊँ, नमाज पढ़ के आऊँ। इधर आ, इधर आ, ले यू मेरा माइक लेके जाई, इधर आ, तू इधर आ, हट। अरे सिपाही, इसको पकड़ना जरा, पकड़ इसको, पीछे ले जा। लड़की। जी महाराज। तू सोमवती है? हाँ महाराज। सजनो, बात सुनना। जब सोमवती का नाम लिया, रोंग रोंग खड़ा हो गया अकबर का। याद आया कि दिल्ली में रहता था जब, दिल्ली में मीना बाजार में नौरोजी मेला लगा हुआ था और अकबर उस मेले को भरवाया करता था। उस मेले में हिंदुआणी जाती थी, हिंदुओं की भाण बेटी जाती थी। उस मेले में मर्द का जाना मना था। अकबर भेष बदल के, औरत के कपड़े पहर के वहां जाके बैठ के देखता था कौन सी हिंदुओं की लड़की सुंदर है, उसको फिर अपने हरम में बुलाया करता था। सजनो, एक चूड़ी मणियारे के पास जाके अकबर बैठा है भेष बदल के, और सोमवती जब गई तो सोमवती चूड़ी पसंद करके और न्यू बोली, "पहरा के दिखा दे मणियारे।" उस समय अकबर औरत के भेष में चूड़ी पहराने लगा और हाथ पे गंदे तरीके से दबाने लगा, तो उस छतरानी सोमवती जब कुंवारी थी, अपनी कटार लिकाड़ी और घिट्टी पे लगा दी अकबर की। खेल गया अकबर, बड़ी मुश्किल से प्राण बचाए। और लोगो, सोमवती कोई आम लड़की नहीं थी, राजस्थान मेवाड़ रजपूतों की आन बान, राजा महाराणा प्रताप की, सजनों, उसके छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी, जिसने आज अपने हिंदू समाज को, अपने छतरापन को बचाने के लिए अकबर के सामने कहा कि जिसने नटनी समझ रहे, या चाप सिंह की गोरी सै। ए बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की पत्नी है तो भिड़ते ही, पहले आते ही बता देती। नहीं महाराज, इसने झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। सुनो तो सही। जिल्ले इलाही, जिल्ले, इसी तिसी मार दी जिल्ले इलाही की। मेरी 2 मिनट और। ए! 2 मिनट। मारूंगा, बिठाड़ो। 2 मिनट बात करवा दो जी। बेटी, मैं तुझसे माफी मांगता हूँ, मैं तुझसे माफी मांगता हूँ। हाथ जोड़कर घुटने टेक के अकबर माफी मांगता है एक छतरानी हिंदुआनी से। और बेटी, जा, तेरे पति को मैं बाइज्जत बरी करता हूँ और इस नीच को सजाए मौत देता हूँ। सुनो तो सही जी। के सुनूं? मेरे छोटे छोटे बालक हैं जी, रुको तो सही। हम पाल लेंगे। 2 मिनट बात और करवा दो। के करेगा? 2 मिनट बस। के करेगा? सुनो, तू धर्म भाण सै। महाराज। रुक, रुक। भाण ना बणी, अण के बेबे भी चाल है। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी सै। कैलाश चंद ने बंद करया, कैलाश चंद ने बंद करया सतबीरां का अजमाणा। हुआ मुकदमा म्हारी सांग का, दुनिया करे सराहना। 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 धन्यवाद। हाँ, चाप सिंह। आगे ना तो डरे क्यों है? आ गया। के कहता? तू कहता है कि तेरे घर में पतिव्रता औरत है, अगर तू घर नहीं गया तो वो आत्महत्या कर लेगी। सती हो जाएगी वो। सती हो जाएगी। हाँ। अरे न्यू बता, हिंदुओं में कब सूं पतिव्रता औरत होने लगी? शेर खान, मेरे बराबर के ओहदे का है, तू मजाक कर रहा है। मजाक ना, मैं बिल्कुल कड़वी बात कह रहा हूँ और सच्ची बात कह रहा हूँ। हिंदुओं में के तन्ने अपनी बेबे ब्याह रखी है? मेरी बात सुन। हाँ। उल्टा सीधा ना बोल। फिर तन्ने के बता? मन्ने बेरा है, मैंने तेरे सारे इतिहास पढ़ के देख रखे हैं। पढ़ना आवे है? बिल्कुल आवे। सुनाइए, उर्दू अलिफ बे ते सुनाइए। मैं तो किमें सुनाऊं या ना सुनाऊं। हाँ। तू न्यू बता, तेरे घर में जो औरत है, हाँ। वह तेरे पीछे किसे किसे भुंडे भुंडे काम करे है? शेर खान, शेर खान, बेटा शेर खान। हाँ। आराम तै बैठ जा। ना, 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 बैठो ना। अगर छुट्टी तू जाएगा, हाँ। तो छुट्टी मैं भी जाऊंगा। मैं छुट्टी वापस आ जाऊं, फिर तू चला जाइए। ना, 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 मैं भी तेरे साथ ही जाऊंगा। मन्ने भी अर्जेंट काम है। आंट मत अड़ावे, चला जाण दे छुट्टी। ना, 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 जावेगा तू तो जाऊंगा मैं भी। देख शेर खान, हमारे हिंदू धर्म में परंपरा है, किसी का धणी मर जाए तो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती होती है। अच्छा। और मैं 6 महीने का वादा मेरी सोमवती घरवाली तै करके आया हूँ। ओहो। मुझे चला जाने दे, फिर तू चला जाना। तेरी सोमवती? हाँ। तेरी सोमवती बताऊं कैसी है? हाँ। सुन मेरी बात। के भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो सै सती लुगाई। ओ शेर खान। हाँ। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, हो जा यहीं लड़ाई। कौन कहे हिंदू के घर में, और कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। के सुणन की, और एक रागणी ऐसी भी होती है जिसमें खून खौल जाता है। इसलिए मैं तो इतना कहूंगा, बात में दम देखना। ये बिल्कुल सच्चा इतिहास आपके सामने गा रहा हूं। आराम तै सुणने की नहीं है, जिसकी बात में दम लागे ताली बजाणी पड़ेगी, मेहनत सुणने वाले को भी करनी पड़ेगी, ताकि गाने वाला और जोश में रागणी गाए। कांटे की रागणी है, सुनिए क्या कहता है शेर खान। भाई थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल द्यूं, आज मैं चुपका नहीं रहूं। हम थारे ते, हाँ। हम थारे ते सब ढाळां बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। उस रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे रहा हूँ, तैयार रहना, दोबारा बोल। रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। हुई परीक्षा, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्नै बता दूं। भाई पिंगला आली बात तन्नै, उस पिंगला आली बात तन्नै, और सुणी नहीं अन्यायी। पिंगला। पिंगला। सुन। सुना। वा चौराहे पे गढ़वा दी और वा बद जात लुगाई। अरे चौराहे पे गढ़वा दी, वा बद जात लुगाई। भाई मनोज लाइनमैन डबड़वास से 100 रुपए देते हैं। शेर खान, हवा सिंह सरपंच साहब भी 100 रुपए देते हैं। जब सीता माता की परीक्षा ली गई। अच्छा। बस सरदारों, बताना सही बात है, नहीं गलत है। मोहन मिस्त्री जी भी 100 रुपए देते हैं। अग्नि परीक्षा दी माता सीता ने। हाँ। और अग्निदेव को ये कहा कि अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा तो मुझे भस्म कर देना। अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण नहीं करा हो तो आज इस अग्नि परीक्षा में मुझे पास करवा देना। लोगों, आग के में लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, है कि नहीं बात ये? और पिंगला की बात करता है। पिंगला के कोतवाल से प्यार करती थी। वो गुरु गोरखनाथ की योग माया थी। पिंगला तो गंगा जल के समान पवित्र थी। अच्छा। लेकिन दुनिया को संदेश देने के लिए हाँ। राजा भर्तरी ने चौराहे पर गड़वा दी थी। ओहो। 50 रुपए श्रीचंद जी बटाना से, 100 रुपए करमपाल चौहान जी आर्य पब्लिक स्कूल से आए हैं, गिलोट से, और 500 रुपए मेरे भाई वेद प्रकाश खबरी जी देते हैं। आपकी ताली बजाए तो समझो 500-500 आपने भी दे दिए। अब तू शेर खान बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। हीरालाल सरपंच जी चक नंबर 3 से 100 रुपए देते हैं। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की, अपने धर्म की। मेरा धर्म, मेरा मजहब अच्छा। तारीफ करने के लायक है। तारीफ करने लायक है। हाँ। तुझे ये नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मेरा मजहब है। अच्छा। और मेरा धर्म भी बढ़िया है। कौन हो तुम भाई? मुसलमान। सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था, एक भी। अरब देशों से आए। अरे तम तो उरे टुकड़े खाण आए, राज कर बैठे म्हारा बेवकूफ बना के। सच्चाई है ये। और रही धर्म की बात, हम तो सबसे भाईचारा रखते हैं। अच्छा। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा वो जिसका ईमान बुरा। तेरा ईमान बुरा है। क्यूकर बुरा है? सुन मेरी बात। बता। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो। कई लोग कहते कि पत्थर क्यों पूजते? आज बताता हूं आपको क्यों पूजते पत्थर। पत्थर कहां से आया? पत्थर, यो रो पत्थर इसने भी पूजन लगो था। ये पत्थर कहां से आया? मुझे के पता कहां से आया? पहाड़ से आया। पहाड़ से आया। और पहाड़ कहां से आया? पहाड़ जमीन में से आया। जमीन कहां ते आई? जमीन पाणी में तै आई। पाणी कहां ते आया? पाणी। पानी की ना। तेरी ऐसी की तैसी, मैं तो आया। ये प्रकृति सै, प्रकृति भगवान है लोगो। पांच तत्व है, आसमान, जमीन, आग, पानी। पांचवा कौन सा? मन्नै ना बेरो। हवा। हाँ। ये पांचों तत्व ही भगवान है, आग, पानी, हवा, आसमान और जमीन। 1 मिनट के लिए भी कोई से एक तत्व को खत्म कर दो, ये जीव खत्म हो जाएंगे सारे। ज्यादा ज्ञान ना बांटे। हाँ। सुन मेरी बात। बता। सुन ले। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के? ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। अरे रुक्के दे दे बांग लगावे, अरे बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। और तुम बता। जब हज को जाते हो मक्का मदीना, जाते हैं। उड़े खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते। आहा। अरे हत्या भी ऐसे नहीं, कोई हिंदू अगर नॉनवेज खावे ना, झटके का खावे। सब्जी। मुर्गे बकरे ने पता नहीं पड़ता कद में मर गया। ये तो थोड़ा सा चीरा लगा कर उसे तड़पता छोड़ दे। हलाल बोला, हलाल करके खावे। अरे निर्दयियो, चीरा तेरे भी। जीवों की, हाँ। जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। अरे जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। रामो राजगढ़ से 100 रुपए देते हैं, रामो राजगढ़ जी का धन्यवाद। सरजीत जी 100 रुपए देते हैं। शेर खान। हाँ। मैं तुझे अपने धर्म के बारे में एक बात बताऊं? के बात? हम केवल एक लड़की से शादी करते हैं। अच्छा। उसके बाद हिंदू धर्म में कोर्टों में जाके देख लेना, दूसरी शादी अगर हिंदू करेगा, उसने सजा हो सकती है हिंदू एक्ट में। और हमारे समाज में, हमारी संस्कृति में एक पत्नी होती है। और वह एक पत्नी भी, लेख बताते कि सात जन्म का जोड़ा है हमारा, सात जन्म का। अच्छा। इनका थोड़ा उल्टा है जी, ये सात ब्याह कर ले है। और वा घराली अगर मान के चलो, ए मेरी बहनों, इनका उल्टा काम है, थारा किस्मत से तुम हिंदू में जन्म लेगी। इनका तो इतना भुंडा काम हो रहा है, अगर सब्जी में नमक कम रह गया ना, 1 मिनट में धणी नू कहते, "तलाक, तलाक, तलाक, चल अपने घर।" सुन। और सुनो। हाँ। अगर दोबारा, देखो कितना गलत कर्म है, अगर दोबारा वो औरत अपने धणी से शादी करके, सलाह मशवरा करके, सुलझेड़ा करके, पंचायत करके अगर दोबारा आना चाहे, न्यू नहीं आवेगी। पहले ना हलाला करना पड़ेगा, हलाला। ओ, सुन। और हलाला भी कैसा? मस्जिद में कोई मौलवी हो या घर में कोई देवर हो, जेठ हो, एक रात उसके साथ बितानी पड़ेगी, जब उसके उल्टा ब्याह होगा। बता, के धर्म से यो बता? सच्ची बात है लोगो। बहुत बोल रहा है तू। हम अपनी एक पत्नी को सात जन्म तक रखते हैं। ओहो। और उस पत्नी पे नाज करते हैं। अरे बस की ना दूसरी करनी, गोड्डा में दम ना थारे में, म्हारे में तो से। तुम अपनी भेज दे करो, फिर गोड्डा का दम भी दिखा देंगे। सुन, के औकात है थारी, न्यू बता। बता क्यों कर? बताऊं तेरी थारी औकात? हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। मेरी माता बहनों, तुमको ताली बजानी पड़ेगी, जवाब तुम्हारी तरफ से दे रहा हूं अब मैं। ये तुम्हारी तरफ इशारा करके मुझे हराना चाहता है, दे दूं जवाब थारी तरफ से? बोल। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, ये लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, अरे कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप। लक्ष्मी मानते, घर की लक्ष्मी है ये। पूज लेते हैं ना जाके। पूजते हैं। सुन। हाँ। लक्ष्मी ना, लुगाई में सुबह उठते ही दो लाठी लग जावे ना, पूरे दिन फिट रहे। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से। अरे कुआरी खुल्ला रखे, देख पीछे देख, सारिया के सर पे पल्ला है। मेरी बात सुन। हाँ। म्हारी कुआरी भी बुरखे में मिलेगी। ऐसी गर्मी में भी? बिल्कुल सड़ी गर्मी में भी। और बुरखा भी काला रंग का है जी, देखियो काले रंग में क्यूकर दुख पाती होगी वो बेचारी। सुन। रहमुल्ला जी। मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। ओ भाई। हाँ। थारी बीर की ढाळा हम, हाँ। बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाळा हम, बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकर खावे, मत ना करे बुराई। बोलो पहाड़ वाले बाबा की। ओ शेर खान। हाँ जी। अरे छुट्टी चला जाण दे। ना जाण दूं। के चाह तू? मैं के चाहूं? हाँ। इब आजा मेन पॉइंट पे। आ जा। तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, सोमवती को। हाँ है। वह मेरी पुरानी गर्लफ्रेंड। अरे चल, तेरे मुंह पे तो मूतै भी कोन्या। चो मूत तो ना, पर मेरी गर्लफ्रेंड है वह। क्यूकर है? मेरी उसकी बहुत पुरानी दोस्ती है। तू पिटने में एक आध सेकंड रह रही है। याद राम जी, याद राम जी चक नंबर 3 से 100 रुपए दे, धन्यवाद। सुन। हाँ। मेरी बात मान जा, बेकारी लुगाई है वा। अरे तू चुप रह, मजाक ना कर। मजाक ना कर, मैं सच्चाई कह रहा हूँ। हाथ मत उठा दीजिए, बता। सच्चाई कह रहा है? हाँ। आ फिर आ गया, क्यूकर कह रहा है सच्चाई? ले भाई लक्की भाटिया। तेरे घर में ना, तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज निकाले, ना त मुंडा तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। क्या मतलब? शर्त लगा ले, 15 दिन की छुट्टी, तू नहीं मैं जाऊंगा। ठीक है। और मैं ऐसा सबूत लाके दूंगा, तू विश्वास मान जाएगा, तेरी घरवाली पतिव्रता नहीं है। और जो सबूत नहीं ला पाया तो? नहीं ला पाया तो ये शेर खान भरी सभा में कहता है कि फांसी के तख्ते पर लटक जाएगा। कुत्ता की मौत आ ली भाई। वो वक्त बताएगा। अगर तूने मेरी घरवाली को गलत साबित कर दिया तो मैं फांसी पे चढ़ूंगा। मिला हाथ। और नहीं कर पाया तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। हाँ जी, लगा लूं शर्त, पक्की बात है। बोल पहाड़ वाले बाबा की जय हो। शर्त लगा ले। लगा ली। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, ओ जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? करमपाल, गुरु करमपाल, मेरे गुरुजी की बनाई गई रागनी। रागनी अच्छी लगे तो गुरुजी को ताली बजा के आप सम्मानित एक बार कर दो। गुरुजी के लिए जोरदार ताली। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मुंह राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। मुंह राख लगाम शेर का, हो जाती लड़ाई। दरबार में लागी बाजी जान जान की, चाप सिंह राजपूत और जालिम शेर खान की। 15 दिन की छुट्टी अकबर ने दी कि 15 दिन तक, 16वां दिन होगा तो चाहे किमें भी सबूत लाइए, तू फांसी पे चढ़ेगा। बोले, ठीक है जी। 15 दिन की छुट्टी लेके शेर खान आ गया बूंदी गढ़, कोटा बूंदी। और लोगो, सोमवती के महल में जाने की कोशिश करी, नाम नाम का शेर था, कड़े में जी था, बड़या नहीं गया महल के भीतर। मन में सोचा, रे के करूं, ये तो उड़ता तीर ले लिया तन्ने, के करूं? पूरा दिन हो गया हांडते हुए बूंदीगढ़ में, काम नहीं बण्या। अब मन में न्यू टेंशन होगी शेर खान के, सबूत तेरे पे बणे नहीं अर तू मरेगा इब। किसी ने बताया कि बूंदीगढ़ में एक दूती है, कलाजान उसका नाम है।